वेळोवेळी साहिरेस, भूली चुकी तारे पदरेम घालेस। अने धनेरी कोटी पडेस जता हाक मारो त हजर कळाय। पापी पाकण मुंडे खोळाम घाले, धर्मेरे रेखे माई मेक मारे। आन मांगे जेन आन द, धन मांगे जेन धन द, ने पुत्र अन बेटा द। दिवे जैती साई वळस तेरे घरेम तारे भक्तेर अर्ज कबूल कर माता जगदंबा। आज तारे नितिन भक्तेरो ई नागपंचमीरो ई धूप ध्यान मिष्टान्न भोग भंडारो लागो छ। मातोश्री तारे पोऱ्यागडे न पुस्तका। शेषनाग धरतीरो मालिक प्रभु, दया कृपा कर प्रभु, आव विघ्नेन दूर कर। बोले बोलेरी लज्जा रकाळेस, तारे भक्तेरी सदाई नगाबानी रकाळेस, आन धन बरकत देस प्रभु, तारे नगरी वाडीन सदाई हरो भरो रकाळ। आज तारे नाग नाग देवता तारे दरबारेम महायज्ञ पूजा, ई तारो होम हवन धूप ध्यान मिष्टान्न भोग प्रसाद लागो, ई तारे दरबारेन पुस्तका। प्रभु सेवालाल, आईवाळा अंबर गादीवाळा, निरंकारी नरभेजी, अखंड बाल ब्रह्मचारी, आज्ञाकारी भरोसो भारी, करे घोड़ेरी सवारी, शंकर छे अवतारी, अरुकाळ जुग शरणावजे रक्षण करेस, उंदे ताला समे करेस, पडी घडी समी करेस, वेळो वेळी साई रेस, तारे गोर बंदा धूळ वटाव तो सोनो करेस, मुई मट्टी सर्जित करेस प्रभु, पापी पाकण उंडे खोळाम घालेस, धर्मेरे रेखे माई मेक मारेस, रणियारो रण फेडेस, दकियार दक दूर करेस, तारी नगरी हरी भरी रकाड। आज ए तारे बाल गोपालेरो, ए तारे भाव भक्त लोकुरो, ए चंदावड नगरी माई तारे नितिन भक्तेरो, आईवाळा ई नाग पंचमीरो लागो भोग प्रसाद, ए तारे रावळेम पुस्तका। शंकर सेवालाल अवतारी, गोरूरो कैवारी अंतर्यामी भगवान प्रभु मायबाप, रामराव बापू दया कृपा कर, आम चुका प्रभु तू म चुकेस, तारे भोळे भाळे भक्त गणे प, तारे गोर बंदा प सदाई तारी छाया रेदेस, अने धनेरी कोटी खोडेस, जता हाक मारो त हजर कळायस। आज ई तारो भगत, तारो शिष्य नितिन भगत तारे नामेती ई तारे दरबारेम ई धूप ध्यान मिष्टान्न भोग प्रसाद किदो प्रभु नाग पंचमीरो, एरी लज्जा रकाळेस, ए पै आकी काढजे आकी फोडे, हात वटावजे हात तोडे, हासी करजे न फांसी लगायस, दया क्षमा शांती रकाळेस प्रभु, राग देजे न पाक करेस। अरे, एरे हातेरे अंगारा लिंबूती बाल बच्चा रोग राई एशे दूर करायस प्रभु। आज सदाई कृपा रकाळेस। आज ए तारे भक्तेरो ई धूप ध्यान नाग पंचमीरो ई तारे रावळेम रामराव बापू लागो तारे दरबारेन पुस्तक। एकदम मातोश्री की जय।